अरे दिल्ली ले पटना से खबर छपाला, रंगदारी में नाम हमार पहिले लिखाला। अरे दिल्ली ले पटना से खबर छपाला, रंगदारी में नाम हमार पहिले लिखाला। जी हाँ भैया, तो आप सब कैसन बनी जाइए भैया। और आशा ना बल्कि विश्वास बा आप लोग मस्त होखब जा, खुश होखब जा, स्वस्थ होखब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। और हम सबके एजे से प्रणाम करतनी हे भैया। और आप लोग के बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब रंगदारी संग लेके आ गइल बानी। तो भैया हो, आशा ना बल्कि विश्वास बा कि अगर इस सॉन्ग के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रउआ सब रिकॉर्ड करा देतनी जा, तो आशा ना बल्कि पूरा भरोसा बा ये भैया कि इस सॉन्ग आप लोग के बीच में ज़रूर बाजी। और रउआ सब अच्छा गावतनी जा, अच्छा मेटर रउआ सबके नइखे मिल पावत। तो अच्छा मेटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग ज़रूर सब्सक्राइब कर ली और चैनल के बेल आइकन घंटी दबावल रउआ सब मत भुलाइब जा। और आई जा रउआ सबके बीच में ये डुएट सॉन्ग बाटे, लड़का लड़की के सॉन्ग बाटे। तो आप लोग लड़का लड़की माने एमेल फीमेल दोनों आदमी मिल के रउआ सब गाइब जा। तो आई जा ई मुखड़ा के का भाव बाटे, कैसे गावे के बाटे, आई जा रउआ सबे सुनी जा। कैसे कहे के बा, भाव बाटे। लड़की बोलेगी, आ झूठो रंगा बाज तूहू बनता र, कहवाना के कहाला में पड़ता र। झूठो रंगा बाज तूहू बनता र, कहवाना के कहाला में पड़ता र। हालांकि तोहरा न कुछ बुझाला। तब लड़का बोलेगा, अरे दिल्ली से पटना ले खबर छपाला, रंगदारी में नाम हमार पहिले लिखाला। अरे दिल्ली ले पटना से खबर छपाला, रंगदारी में नाम हमार पहिले लिखाला। तो जी हाँ, रउआ सबके अगर ई मैटर अच्छा लागता तो ई फुल सॉन्ग लेवे खातिर ई स्क्रीन पर हमार नंबर बाटे। और नंबर हमार रउआ सब नोट कर लीजा। हमार नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और हमार नंबर नोट कर लीजिए भैया, 98 350 77 203। तो आप लोग ज़रूर कॉल करी और कम से कम चार्ज में रउआ सबको सॉन्ग मिल जाई। फिर मिलल जी अगला वीडियो में। थैंक यू सो मच, धन्यवाद।